लहान मुलांसाठी श्लोक. करदर्शन. कराग्रे वस्ते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तु गोविंदं, प्रभाते करदर्शनम. भूमिवंदन. समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं, पादस्पर्श क्षमस्व मे. श्री गणपती वंदन. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा. श्री विष्णुवंदन. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं, वन्दे विष्णुभयहरं सर्वलोकैकनाथं. श्रीकृष्णवन्दन. मूकं करोति वाचालं, पुङ्गलङ्घायते गिरिं, यत्कृपातमं वन्दे परमानन्दं माधवम्. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणताक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. श्रीरामवन्दना. माता रामो मत्पिता रामचन्द्रः, स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः, सर्वस्व मे रामचन्द्रो दयालु, ज्ञान जाने नैव जाने न जाने. श्री गुरुवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री हनुमान वंदन. मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीदेवी वंदन. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु देवीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राय नियते प्रणतास्मताम्. सूर्यवंदन. आदित्यस्य नमस्कारये, कुर्वन्ति दिने दिने, जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्येणोपजायते, अकालमृत्युहरं सर्वव्याधिविनाशनं, सूर्यपादोदकं तीर्थं जठरे धास्याम्यहम्. स्नानमंत्र. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिन्धु कावेरी, जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. देवी मंत्र. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं, भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्.
महालक्ष्मी मंत्र. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.